किसान आंदोलन के पृष्ठभूमि पर बनत बा जुबली स्टार भाजपा नेता दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म और फिल्म के नाम है फसल और ओकर शूटिंग चलत बा लखनऊ में। ए फिल्म में नजर आयन निरहुआ के साथ आम्रपाली दुबे। तो ये फिल्म के डायरेक्टर हवन पराग पाटिल। ट्रेंडिंग स्टार के नाम से मशहूर खेसारी लाल यादव आजकल बाड़े जर्मनी में और भयंकर ठंडी के बीच करत बड़न अपन भोजपुरी गाना के शूटिंग। तो एक तरफ पावर स्टार पवन सिंह आजकल बाड़े भगवान श्री राम के नगरी अयोध्या में भोजपुरी वेब सीरीज परपंच के शूटिंग में बाड़े व्यस्त। रवि किशन निरहुआ पवन सिंह के बाद अब प्रदीप पांडे चिंटू भी नजर आई हन वेब सीरीज में। फिलहाल चिंटू अयोध्या में बाड़न और अपन फिल्म मुझे कुछ कहना है कि शूटिंग करत बड़न। इस फिल्म में काजल रगवानी बाड़ी और उनका साथ दिखिए भोजपुरी एल्बम के सनसनी श्वेता महारा। यश मिश्रा अपनी निधि झा के साथ गुजरात में करत बड़न अर्धनारी की शूटिंग। फिल्म के डायरेक्टर हवन राजकिशोर राजू। उत्तराखंड में शूटिंग के दौरान घायल होने के कारण 1 महीना तक शूटिंग से दूर रहे वाला अरविंद अकेला कल्लू कर लिहलन कैमरा के सामने वापसी। उनकर फिल्म रेस की शूटिंग यूपी के रॉबर्ट्सगंज में चलत बा और डायरेक्टर हवन चंदन उपाध्याय। लंबे अरसे के बाद निर्माता समीर आफ्ताब कर देले बाड़न फिल्म शूटिंग के निर्माण। उनकर फिल्म तू मैं के शूटिंग मुंबई में चलत बा। फिल्म में रितेश पांडे, मधु शर्मा और यामिनी सिंह की जोड़ी रउआ लोग के दिखी।